ने सुनबा हां एंदा एत्ती पान के पले देछि तू आ केनता होती অনুল খাও बाबा घर को सुनी थी दे আমু গো ओ আরে এটা কেনতা হালা যে हां যে পুরা কথা फिर कहता ए ठंडा लागे भेल ने गाधी के हे लागो ओए ए मामू गो ओ ये हाथी केनता करनी पिला भर करिला अरे खराब से अच्छा पे हैं আর পারে 500 फिर कर 3 उठे करे बोला का बोथिलु ए मा ओ हां ए थरा बाबा के मन ध्यान एक राखू ले ओए বাবা কানে দেখো এটা বলি আধার কাম করে सामने बोल रे ओए বাবা কে ডাকলে নাথ মহাদেব না পাইছা কি ডাক নাই শুনুছা पूरा ठीक ही है কথা বলবে এ ভুলানাথ মহাদেব না পাইছা দুঃখী ডাক দিলে নাই শুনুছা আরথরে হও আরথরে হও যে বাবা সভা করি এলে কাকা লাগছি বলছে কাকা আসি হয় মিহালা জানলে এগুলা ধুইতি কেন নে জানু কে জানো মেথার মহা পূজা রে যাবুসুরে नहीं नहीं तारा में है बात লতরান্না হতা যে পূজারি সতে হে ओए क्या करसा তো টুপি নাই জানু वाला কই রলছে 500 পূজারি এই যে কিছু সরনে পৌঁছি तो डिपेंड सोच बोले लगा সতে ओए এ ওরা কাদুরা পুরা ইয়াতে ছেগলি জামারা দেখো সোনা মারে বড়
यार समस्त मन बाहर सुन ले ओए सुनबे नहीं के जब मुझे कहता लगा से जानी केता लागे छे ये एबार कुछ किसी ने जानो बते कुकुरे ने लाबा करे मां बते बिचरा में पसी दे छे यार अच्छा तो बाधु से भेल बते ने बाबा का कर बातला मुई थम थम एक पर मैं तेन मुआ बुढ़ा लानो काना मोल मोल से मुई बुढ़ा मोर काटा बुढ़ा रे बुढ़ा ले कर पिला बुढ़ा बोलते क्या ओ तोर बुआ ये कहां हो देखो पचाड़ू बड़े हो के नंतर मां बुढ़ा बुढ़िया ये ना बाबू ओ ये मुझे तो बुढ़ा को था बाबा मजा के रखली मोटे के सुन ले मोटे के और पचाड़ू का हो देख सुरे पछाड़ू डाकली आगारू में डाकू पचाड़े लगा आगाड़ू भल लागे नहीं ले बोले गाछ ठीक हो जे पछाड़ू नहीं भल लागे बाबे जे सुन जा क्या रे तेरे मुआ फिर मैं तेरे मुआ हजी पिंकू पापा ने बतू छिरे बुढ़ा मते बुढ़ा बुझे पिला तो हम जे मैं पिला न छे आदे मोर पुत्रा আছে जे तोर ना गागे कह पुत्रा আছে इलो तेरे बसी छ मेरी गागे छे दादा ने बोल छु আর কি হলে তোরা তোরা ঢোকাও ये ना तेरा हस्बैंड रे पिटो खराब হবে और बुआ चीना वाला हस्बैंड बरबो लोग चीना दादा ए मामू के हले তোরা তোরা ঘরে বল দাও বলবুছে ना गागे कह মনা का होय मामू को মনা का पास में हेती सबू এত সব আছে পাঁচশো নাগা বছর আছে এত করা এলে বছর ছুড়ে तुम्हें काम मंदिर और पुजारी ये मामू को এটা নগর পুজারি না পাইলে हां যে তোর না গজা কাঁচা का पुजारी जे थावे छे कि कोई ने पारू मामू को যে গুটে কথা ओ भाई नॉर्मल बोल যে मामू हां ओ नॉर्मल যে নাগা কমি কি तोर ना गागे कह তোমার পড়টাকে ধর বুঝা कह সতে যে মদিনা কমি কি জরুরত করে জরুরত করে তো এটা খাবো বলবো না না বলো বলাবা তাহলে তো ছয় বলা লাগা কই দেবি কে ओए সতে বলবে ओए এ সোনা সোনা মামু নাটা মরদ নাটা দেমি মুই কহি ओही दे সোনা সোনা মামু নাটা মরদ নাটা Sotya Nanda Moro